बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाज़रीन अस्सलाम वालेकुम। आप देख रहे हैं मेरी राय चैनल। नाज़रीन आज हम बात करेंगे इमरान खान से फिर मुलाकात ना हो सकी, वजह क्या बनी, सेल अफरीदी का वहाँ पर बड़ा ऐलान और पीटीआई का लॉन्ग मार्च में कितने अफराद रजिस्टर्ड, क्या दावा आया और इसकी तस्दीक भी हुई। बिजली महंगी, एक तरफ अवाम पर बोझ डाला जा रहा है, दूसरी जानिब जजेस की तनख्वाहों में इजाफा और पंजाब में अहम असामियाँ जो हैं वो ख़त्म की जा रही हैं। ये मामला किस तरफ जा रहे हैं, एक तरफ मराद दी जा रही हैं, एक तरफ जो है वो अपना कफ़ायत शहरी मुहिम या जिसे कह लें आप कि सूरत हाल इस तरह की बनाई जा रही है और अवाम पर बोझ डालना जो है वो ज़रूरी है। जो लोग लाखों तनख्वाहें ले रहे हैं उनकी तनख्वाहों में और मराद में इजाफे, ये सारा कुछ होने के जा रहा है। ये किस तरफ मामला लेकर जा रहे हैं, क्या ये हुकूमत ने तय कर लिया है कि हमने मामला किस तरह जो है वो हैंडल करने हैं, यही मामला चलेगा। फिर कहते हैं कि तनकीद हो रही है, जनाब पाकिस्तान ऊंची उड़ान भर रहा है। तो इसी पर बात करते हैं। सबसे पहले तो मैं आपको बताऊं कि इमरान खान की रिहाई मूवमेंट के जो सिस्टम इन्होंने चलाया है उसमें सबसे ज़्यादा मेंबरशिप पंजाब में हुई है। और सेल अफरीदी ने कहा है, मेरी दरख्वास्त है तमाम पाकिस्तानियों से कि हमारा फोकस 27 सितंबर होना चाहिए। आप उस दिन निकलें तो आपकी तारीख और तकदीर दोनों बदलेंगे। अगर कोई आपको बदजन करना चाह रहा है तो उस पर ध्यान नहीं देना और हमारा फोकस सिर्फ और सिर्फ लॉन्ग मार्च होना चाहिए। ये सेल अफरीदी ने आज कही। और सेल अफरीदी ने और भी बहुत कुछ कहा। उन्होंने कहा पीटीआई लॉन्ग मार्च के लिए तकरीबन 5 लाख लोग रजिस्टर्ड हो चुके हैं। ये अब जो है ये इससे पहले कि सेल अफरीदी ने भी बड़ी तादाद का दावा किया और अब जो सीनियर साफ़ी हैं अपना हामिद मीर, उन्होंने दावा किया है कि खैबर पख्तूनख्वा के वज़ीर सेल अफरीदी की जानिब से लॉन्ग मार्च की कॉल दी गई है और पाकिस्तान तहरीक इंसाफ ने चारों सूबों में लॉन्ग मार्च के लिए लोगों की रजिस्ट्रेशन शुरू कर रखी है। अब तक तकरीबन 5 लाख अफराद ऑनलाइन रजिस्ट्रेशन करा चुके हैं। तो ये सूरत हाल है। और दूसरी जानिब सेल अफरीदी ने वाज़ह तौर पर ऐलान किया है कि आज मैं 27 सितंबर से पहले आखिरी बार अडयाला आया हूँ। आज के बाद अडयाला तब आऊँगा जब ये मुझे गारंटी दे और मुझे कॉल करके कहेंगे आपकी मुलाकात करवा रहे हैं। कौन से कहूँगा अपनी तवज्जो 27 सितंबर पर रखें। 27 सितंबर इनके लिए ड्रोना ख्वाब बन चुका है। सेल अफरीदी ने ये बात की है। और अब दूसरी जानिब एक तरफ तो जो इमरान खान से मुलाकातें नहीं करने दे रहे और दूसरी जानिब जो इनके तरीका वारदात है वो बड़ा अजीबोगरीब है। वो भी एक साफ़ी ने दावा किया है कि जनाब जो इस टाइम मामला चल रहे हैं उसमें ये है कि बुशरा बीबी की जो उनको मिलने आए उनसे मुलाकात करवाई गई तो स्क्रीन पर जो है इमरान खान की वॉक करते हुए वो भी वीडियो चलती रही साथ। यानी कि ये क्या साबित करना चाह रहे हैं कि इमरान खान बिल्कुल खुशो खुरम है, बिल्कुल ठीक है, यही साबित करना चाह रहे हैं। तो अगर ये साबित करना चाह रहे हैं तो आप मुलाकात होने दें। क्या इतनी बड़ी क़यामत, कितना खौफ इमरान खान का इस निज़ाम को है, आप यहीं से अंदाज़ा लगा लें। और दूसरा इनके करतूते चेक करें कि सरमाही एडजस्टमेंट के तहत बिजली 30 माह तक महंगी होने का 3 माह तक महंगी होने का इम्कान है। माही एडजस्टमेंट की तहत फी यूनिट बिजली 3 माह तक महंगी होने का इम्कान है। नेशनल इलेक्ट्रिक पावर रेगुलेटरी अथॉरिटी नेपरा ने बिजली तकसीमकार कंपनियों की सार्फिन पर 34 अरब रुपये का बोझ मुंतकिल करने की दरख्वास्त पर फैसला महफूज कर दिया। तो आना तो अवाम के मुखालिफ ही है ये फ़ैसला, ये हो ही नहीं सकता क्योंकि यहाँ पर तो शराफिया को सारा कुछ दिया जाता है। तो ज़राए के मुताबिक सरमाही एडजस्टमेंट के तहत फ़ी यूनिट बिजली 3 माह तक हर महीने 1 रुपये 34 पैसे महंगी हो सकती है। और मज़ीद बताया गया कि नेपरा की जानिब से मुकम्मल जांच पड़ताल के बाद फैसला जारी किया जाएगा। एक तरफ ये सूरत हाल है कि अवाम को तनैया प्रोग्राम जारी रखा हुआ है इन्होंने और दूसरी जानिब आला अदलिया के जजेस की तनख्वाहों और मराद में बड़ा इजाफा सामने आ रहा है। ये खबरें अब सामने आ रही हैं कि जैसे निज़ाम इंसाफ में हम दुनिया के पहले 2-3 नंबरों में हैं, जबकि निज़ाम इंसाफ हमारा इस लेवल पर चला गया कि दुनिया के आखिरी नंबरों में हमारा शुमार होता है। और लेकिन ये बरात लेने वाले भी और बरात देने वाले भी
ان کا لائی حافظہ اور عوام پر بوجھ ڈال رہے ہیں. اور اس میں دیکھیں ہائی کورٹ کے ججز کی بنیادی تنخواہوں میں بھی اضافہ کیا گیا ہے. اعلیٰ عدلیہ کے ججز کی تنخواہوں اور الاؤنسز میں اضافے کا اطلاق 10 دسمبر 2025 سے کر دیا گیا ہے. اب آپ یہیں سے اندازہ لگائیں 10 دسمبر 2025 سے لوٹ مچی ہے. اور غریب آدمی کی جسے کہتے ہیں نا جئی تئی پھیر کے رکھ دینا, وہ جئی تئی پھیر کے رکھ دی ہے. یہاں پر سائیڈ مرر نہیں ہے تو جناب چلانوں سے ٹارگٹ پورے کر رہے ہیں. اپنے للے تلے ختم نہیں, بیوروکریسی کو بے شمار برات, اور جہاں پر ٹارگٹ دیے جاتے ہیں ہمیں اتنے ارب روپیہ چلانوں سے اکٹھا کر دے. اور جو پولیس کا طوفان بدتمیزی ہے غریب لوگوں کے ساتھ, کوئی بیچارہ رائڈر رائڈ لے کر جا رہا ہے, کوئی فوڈ پانڈا چلا رہا ہے, اس کو 2000 کا چلان مرر نہیں ہے اور اس پر چلان ہو رہے ہیں. پہلے آپ اپنے رول آف لا اس لیول کا کریں کہ لوگ جو مرر لگوا رہے ہیں ان کے آپ نے جب سے اعلان کیا ہے لوگ لگواتے ہیں, رات کو بائک گھنٹہ کھڑی نہیں کرتے اور کوئی اتار کر لے جاتا ہے. یہ اس ملک کی صورتحال ہے. اور یہ اس کو امریکہ بنانے چلے ہیں, یہ پیرس بنانے چلے ہیں, یہ یورپ بنانے چلے ہیں. شرم ہی نہیں آتی ان کو. اور جہاں سے آپ اندازہ لگائیں کہ گزشتہ مدت کا مالی فائدہ بھی سپریم کورٹ ججز کو دیا جائے گا, اضافے کے بقایا جات بھی ادا کیے جائیں گے. اور اس کے علاوہ اعلیٰ عدلیہ کے ججز کی تنخواہ اور الاؤنسز میں اضافے کا اطلاق 10 دسمبر 2025 سے ہوگا. ججوں کو اضافے کے بقایا جات بھی ملیں گے. چیف جسٹس پاکستان کی ماہانہ بنیادی تنخواہ پاکستانیوں پتہ کتنی ہو گئی ہے؟ 15,50,000, جبکہ سپریم کورٹ کے دیگر ججز کی ماہانہ بنیادی تنخواہ جو ہے 15 لاکھ روپے ہے. اور سپریم کورٹ ججز کی بنیادی تنخواہ 11 لاکھ سے بڑھا کر 15 لاکھ روپے کر دی گئی ہے. سپریم کورٹ کے ججوں کا جوڈیشل الاؤنس 11,61,163 روپے سے بڑھا کر 15 لاکھ روپے کر دیا گیا ہے. اور جوڈیشل الاؤنس میں تقریباً 3,39,000 روپے ماہانہ اضافہ ہوا ہے. سپریم کورٹ ججز کی پینشن سے متعلق شک میں 70 سال کی حد سے بڑھا کر 75 سال کی حد کر دی گئی ہے. اور یہاں تو بندہ ریٹائر نہیں ہونے دیا جاتا, قبر میں اس کی ٹانگیں ہوتی ہیں اور اس کو پھر دوبارہ توسیع دے دی جاتی ہے. یار کوئی شرم ہوتی ہے, کوئی حیا ہوتی ہے, لیکن یہاں پر تو ہر چیز ہی ختم کر دی گئی ہے. افسوس کے ساتھ کہنا پڑ رہا ہے. اور پنجاب حکومت کا اب سن لیں آپ, پنجاب حکومت کا انتظامی اخراجات کم کرنے کے لیے سامیہ ختم کرنے کا فیصلہ. ایک طرف لوٹ مار مچی اور دوسری جانب اب آپ نے غریبوں کو کم کرنا ہے. اور اس میں پنجاب حکومت نے کی منظوری کے بعد ایڈیشنل چیف سیکرٹری پنجاب کی جانب سے ختم اسامیہ کرنے کا باقاعدہ نوٹیفیکیشن جاری کر دیا گیا ہے. یہ فیصلہ محکمہ خزانہ کے 31 جولائی 2026 کے فیصلے کی روشنی میں کیا گیا ہے. صوبے کی مرکزی انتظامی محکموں میں اسکول ایجوکیشن ڈپارٹمنٹ کی سب سے زیادہ 6 اسامیاں ختم کی گئی ہیں. یعنی تو یہ تو چاہتے ہی نہیں پاکستانی پڑھ جائیں. پڑھ لکھ جائیں گے تو سوال کریں گے تو پٹواری نہیں ملیں گے, جیلیں نہیں ملیں گے. اگر پڑھ لکھ جائیں گے تو مسئلہ تو یہ ہے صرف. اسی لیے مسئلہ ہے کہ غریب کا بچہ پڑھ نہ جائے, آگے نہ نکل جائے, چند خاندانوں کی حکومت رہے. تو یہ تو ہمارا وتیرہ ہے. اور دوسری رہی عمران خان کی بات, اسی لیے لوگ قوم عمران خان کو یاد کر رہی ہے کہ وہ آئیں کسی طریقے سے, اللہ تعالیٰ اس کے سرخرو کرے, وہ باہر آئے تو اس قوم کا سوچے. اب تک کے لیے ناظرین اتنا ہی. اگلی ویڈیو تک اجازت دیں. اللہ حافظ.